स्तुति कथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा समचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनांको विजयते कोणादिकां चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां तवहिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटि समरार्भी च विनयनं तदपि च न जाने स्तुति कथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा समचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनांको विजयते कोणादिकां चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां तवहिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटि समरार्भी च विनयनं तदपि च न जाने स्तुति कथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा समचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनांको विजयते कोणादिकां चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां तवहिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या
प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्य ज्ञानामन्तस्तिमिरमिरोदीपनकरे जटानां चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवत गण स्वमेकादेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकोऽम्बासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्य ज्ञानामन्तस्तिमिरमिरोदीपनकरे जटानां चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवत गण स्वमेकादेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकोऽम्बासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्य ज्ञानामन्तस्तिमिरमिरोदीपनकरे जटानां चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवत गण स्वमेकादेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा
तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलोधारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारी लब्ध्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमग्नानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने स्तुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा चरणयोर्याश्रुतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलोधारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारी लब्ध्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमग्नानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने स्तुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा चरणयोर्याश्रुतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलोधारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारी लब्ध्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता
मणिगुणनिगाजमजलधौ निमानानात्रेष्ट्वा स्फुररिपुमोराः शववती तदान्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकानेवासे प्रकटिसमरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुविकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् बलम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जनसौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानात्रेष्ट्वा स्फुररिपुमोराः शववती तदान्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकानेवासे प्रकटिसमरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुविकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् बलम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जनसौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानात्रेष्ट्वा स्फुररिपुमोराः शववती तदान्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकानेवासे प्रकटिसमरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुविकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् बलम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान्
श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां तव हि हरणार्थे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संस्थाप्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्दामा कलिकलवकोऽम्बासन परापरीक्षेणार्वते परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां तव हि हरणार्थे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संस्थाप्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्दामा कलिकलवकोऽम्बासन परापरीक्षेणार्वते परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां तव हि हरणार्थे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये
पाणिभ्यामवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमोर्राः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमोर्राः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे
मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुरानारी भूत्वा स्फुररिपुमपीक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शरचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां धवनिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुरानारी भूत्वा स्फुररिपुमपीक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यं जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शरचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां धवनिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुरानारी भूत्वा स्फुररिपुमपीक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्य ज्ञानामतस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये
पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि
तथा करतलसमधिकां शरण्ये लोकानां तव हि शरणार्थे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा सुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामतस्तिमिरमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा मुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेका देवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा करतलसमधिकां शरण्ये लोकानां तव हि शरणार्थे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा सुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामतस्तिमिरमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा मुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेका देवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा करतलसमधिकां शरण्ये लोकानां तव हि शरणार्थे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा सुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामतस्तिमिरमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा मुररिपुमराः शववती तदन्ये
पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा सवचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाढ्ये मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमोराः शववती तदन्ये पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा सवचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाढ्ये मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमोराः शववती तदन्ये पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा सवचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारीलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि हरणाढ्ये
मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्ताम् समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्ताम् समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्त्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानां चिन्ताम् समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये
पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा सवचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा सवचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामणि समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्याम् अवयमर्दो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने श्रुतिकथा न जाने मुद्रा से तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा सवचरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या
प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां ध्यात्वा रतिनयनलेहेन वपुषा मुनीनामाप्य ज्ञानामन्तस्तिमिरमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमग्नानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्धो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां ध्यात्वा रतिनयनलेहेन वपुषा मुनीनामाप्य ज्ञानामन्तस्तिमिरमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमग्नानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्धो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकां चेन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवदनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकां शरण्ये लोकानां हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वां ध्यात्वा रतिनयनलेहेन वपुषा मुनीनामाप्य ज्ञानामन्तस्तिमिरमिरोदीपनकरे जडानां चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणां चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमग्नानां दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्धो देवतगण स्वमेकादेवासे प्रकटिसवरार्भी च विनयनं तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनं परं जाने माता सदनुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा
तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारी लब्ध्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शरचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमोर्राः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने स्तुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा चरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारी लब्ध्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शरचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामः समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमोर्राः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमरदो देवत गण स्वमेकानेवासे प्रकटि समरार्भी च विनयनम् तदपि च न जाने स्तुतिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविण विरहेण यशतया विधेया शक्यत्वा चरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्संस्थाप्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारी लब्ध्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चिन्तामा कलिकलवकुम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शरचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्यम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जटानाम् चिन्तामः
समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवतगण स्वमेका देवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवतगण स्वमेका देवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान् श्रीमपि तथा न करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् हरिहरणाभे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा स्फुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् धात्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाभ्याम् ज्ञानामन्तस्तिमिरिमिरोदीपनकरे जडानाम् चिन्तामा समकमकरेन्द्रो श्रुतिशिराधरिद्राणाम् चिन्ता मणिगुणनिगाजमजलधौ निमानानाम् दृष्ट्वा स्फुररिपुमराः शववती तदन्ये पाणिभ्यामवयमर्दो देवतगण स्वमेका देवासे प्रकटिसवरार्भी च विनयनम् तदपि च न जाने सुरिकथा न जाने मुद्रासे तदपि च न जाने विलपनम् परम् जाने माता सदनुशरणम् क्लेशहरणम् विधेराज्ञानेन द्रविणविरहेण यशतया विधेया शक्यत्वा तदेतत्संसाभ्यम् जननि सकलो धारिणि शिवे कपुत्रो जायेत क्वचिदपि कुमारेलाद्वा जगति जवनाङ्को विजयते कोणादिकाम् चेन्दामा कलिकलवकोम्भासन बराबरीषेणार्मध्ये परिणत शराचन्द्रवधनो धनुर्बाणान् पाशान्
श्रीमपि तदानाम् करतलसमधिकाम् शरण्ये लोकानाम् तव हि शरणार्थे मणिपुणो हरिस्वामाराध्या प्रणति जन सौभाग्य जननी पुराणारी भूत्वा सुररिपुमपेक्षो भवनयत स्मरोऽपि त्वाम् दत्त्वा रतिनयनलेहे नवपुषा मुनीनामाप्य ज्ञानाम